हमन वहाती गे रहन जंगल इलाका में ना, तो स्टैंड नहीं रहे माइक के। तो यकीन नहीं करहू, मैं रापा में घलो माइक ल बंधवा के रामायण गाए। अन्य का रापा में, रापा ल इसने आगू में माड़े रहे। अउ ओकर बेंठ ही डर में रहिस हे। रापा ल मड़ाबे त इसने नहीं माड़े, ऐसे मारथे हो। तो ही माइक ल बंधवा के रामायण गाए। है ना? अउ चढ़ोतरी से काम जी। लखन श्री रामचंद्र की जय। हम तो कुरिया में गा देथन। हैं, 40 किलोमीटर ले आन दिन कइसे खाए बर थोरे आए। हाँ भैया। है ना? अब खाना रहिसे हल्का फुल्का, वो तो खा रहे ना आते साथ। अब उठबो तो खाबो। हाँ। बचेत लगा खाबो। हाँ जी। लखन श्री रामचंद्र की जय। लाइट नहीं है तो चिमनी में गाथन। हाँ भैया। हेलो। सियान मन कहे, जैसे देखे तैसे तापे। है ना? तो माता लक्ष्मी तेन ह ओ केवट ल धुतकार दिस। हो। तो दुरिहा ल भगवान के मुंह ल देख लूं भगवान। हाँ। है ना? हाँ। दुरिहा ल तोर मुंहे कान ल देख लूं, तब हो मन ह माड़ जाही, से मुंह डहरे। हाँ। तो हजार मुख वाले शेष हो फुफकार दिस। हाँ। वो धुतकार दे, ये फुफकार दे। तो दिन ओकर हृदय के भाव ला परमात्मा ह बिल्कुल ध्यान में रखे रिसे। अउ मन ही मन भगवान ओला आशा भरोसा दिस कि अरे कछुआ, आने वाले समय में तहीं केवट बन के गंगा के घाट में रहिबे, इंतजार करबे मोर, है ना? काबर इंतजार के फल मीठा होथे, जैसे मेहनत के फल मीठा होथे, उसने इंतजार के फल भी मीठा होथे। ये जेन दोनों झन तोला धुतकारत हे, एक झन फुफकारत हे ना, हाँ। त इहू मन ल लाहूं संग म धर के। हाँ जी। हो। आज इकर घटौंदा हे, इकर घाट हे, इकर इलाका हे। हाँ। ये दोनों झन के इलाका में तोर नहीं चले। हाँ ना। है ना? हाँ। जब मोर नहीं चले त तोर कहाँ चलही? अरे, क्या? ते दोनों झन ल धर के आहूं न, त तोर इलाका में आहूं, तोर घाट में आहूं। ओ दिन तोला जितना नाज नखरा दिखाना है, दिखा लेबे। हाँ। इकर बोलती बंद हो जाही। हाँ। ठीक। नहीं धुतकार सके, नहीं फुफकार सके। फुफकारही त अपने तक के सीमित रहे। हाँ भाई। चिंता मत कर। हो। सज्जनों, भगवान राम ल पूरन काम एकरे सेती किथे। हाँ। तो सबके मनोकामना ला पूरा करथे। जैसे लक्ष्मी अउ शेष जी ह भगवान विष्णु के अपने, ओसने कछुआ घलो ह भगवाने के। काबर जतका 84 लाख जीव जंतु हे संसार में, सब भगवान के अंश। ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। चेतन अमल सहज सुख राशि। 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 सिया राम रामा रामा, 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 सिया राम रामा रामा। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 सिया राम रामा रामा, सिया राम रामा रामा। सिया राम रामा रामा, सिया राम रामा रामा। सिया राम रामा रामा, सिया राम रामा रामा। लखन सिया रामचंद्र की जय। भगवान सबके मनोकामना ल पूरा करथे। हमन तैं हम ककरो मनोकामना पूरा नइ कर सकन, है ना? बेरा बखत में एक ठन 1 रुपया के सिक्का घलो नइ रहय अपन करा। एक झन करा बीड़ी रहिथे त माचिस नइ रहय, एक झन ह माचिस धरे रहिथे त ओकर करा बीड़ी ही नइ रहय। हैं? ठीक है? आदमी से मांगने में आस पूरी होती नहीं, प्रभु के शरण में तमन्ना अधूरी होती नहीं। तो भगवान सबके मनोकामना ल पूरा करथे, तेकर सेती ओला पूरन काम कहिथे। पूरन काम राम सुख राशि, मनुज चरित कर अज अविनाशी। ओ न ककरो कोख ले जनम ले, न ओकर कभी मरन होय, न ओकर जनम होय, न मरन होय। एकर सेती ओला अविनाशी कथे। जेन मनुष्य रूप धारण करके तोला हमला सब ला एक सुंदर रस्ता दिखाथे कि अपन बराबर उमर वाले करा कइसे बात करना हे, छोटे करा कइसे रहना हे, बड़े करा कइसे निभना हे, विषम परिस्थिति में कइसे रहना हे, ये सब बोलत उही चलत बताए भगवान। ठीक है? तो ओ दिन कछुआ ल कहे रिहिसे कि मैं तोर मनोकामना ल पूरा करहूं। मुंह ल देखहूं कहत हस ना, तो अभी देखबे त का 1 मिनट, 2 मिनट, 5 मिनट। ओ दिन तोर घाट में जाहूं ना, त 5 घंटा ले मुंह ल देख लेबे। अउ चरण ले छूहूं कहत हस, त माड़ी कावत ले रगड़ रगड़ के धो लेबे। माने मोर ब्याज सुद्धा तोला उही दिन, हाँ, तोर हिसाब किताब बराबर करहूं मैं। अभी फिलहाल खामोश रह। अब आज ये दे उही लक्ष्मी रूपी सीता अउ शेषावतारी लखन लाल ल लेके भगवान राम केवट के घाट में खड़े हे। अउ कहिस कि भैया हम ले पार ले पार नहका। तो भगवान राम के पांव ल दुरिहा ल देख के जान डरिस हे कि क्षीर सागर में रहने वाला हरे। माता सीता के स्वरूप ल देख के जान डरिस हे, इही हे गोड़ तरिया डहर राहे तेन हरे। अउ एला देख के, लक्ष्मण ल देख के जान डरिस हे, काबर लक्ष्मण ह डिलवा में बइठ के धनुष में बाण संधान करके कमर कस के रात में राम सीता के सुरक्षा करे। काबर जंगल के कारोबारी सियान हे। हाँ भैया। अउ जंगल के बारे में तुंहरे सन सियान मन बोले हे, परदेस अउ कलेस, कीरा मकोरा, सांप डेरू, हीरू बिच्छू, हुर्रा बिघवा, भलुआ बघवा, हाँ भैया। है ना? रंग रंग के माने बड़े बड़े निशाचर मन घूमत रथे, मायावी निशाचर मन, नरभक्षी मन घूमत रथे। तो मैं जब सेवा करे बर आए हंव, तो मोर उपस्थिति में, मोर रहते रहत में भगवान राम मातेश्वरी सीता ल कोई प्रकार के दुख तकलीफ नहीं मिलना चाहिए। अगर मोर रहते रहत दुनों झन ल दुख तकलीफ मिलही, माने मोर सेवा ऊपर धब्बा लगही, मोर माथा में कलंक के टीका लगही, दुनिया के उंगली मोर तरफ उठही, ओ कइसना ल सेवा के हरे? हैं? ओ सुतत रिहिस का ओ ह? अइसे कहे लगे। कही ना दुनिया। फेर माता सुमित्रा हर समझा बुझा के भेजे रिहिसे लक्ष्मण ला कि अतका दिन ले तोर महतारी मैं रहेंव लक्ष्मण, जब 14 साल बनवास जात हस बेटा, तो सीता ह ते राम ह तोर पिता ए, अउ माता तोर सीता ए। दुनों झन के चरण कमल के सेवा बजाबे, घर डहर के सुरता मत करबे। ठीक है? नाना प्रकार के जेन विकार हे, विकार ला दिलो दिमाग से झटक के फेंक देबे। अउ तोर पूरा समर्पण भाव राम सीता के ही चरण कमल में रहना चाहिए, तब तोर सेवा ह सार्थक कहलाही। दुनिया कहि सके, सीना ठोंक के, भुजा उठा के, दहाड़ के बोल सके कि सेवा भाव होना चाहिए तो लखन लाल जी से होना चाहिए। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहरिया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। करबे रहि के अवध मा रे बाबू, नइये नफा तोला घाटा हे। का करबे रहि के अवध मा रे बाबू, नइये नफा तोला घाटा हे। माता पिता जइसे राम अउ सीता के पूजा सेवा तोर बांटा हे। माता पिता जइसे राम अउ सीता के पूजा सेवा तोर बांटा हे। समय कभू नइ आवे लौट के, मौका मिले झन गंवाबे, तैं पहड़िया बन जाबे। मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहड़िया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। रइही जिहें राम सीता ओही मेर, पाबे अवध रजधानी ला। रइही जिहें राम सीता ओही मेर, पाबे अवध रजधानी ला। तन मन ला अर्पण तैं करके चरण मा, कर ले सफल जिंदगानी ला। तन मन ला अर्पण तैं करके चरण मा, कर ले सफल जिंदगानी ला। जागत तो जागत सपना घलो मा, मन मा कपट झन लाबे। तैं धनुरिया बन जाबे, मोरे राजा दुलरवा बेटा, तैं पहड़िया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे, तैं पहड़िया बन जाबे, तैं धनुरिया बन जाबे। प्रेम से बोल लखन लाल की जय। देखो साउंड ला बढ़ा दो। वो सब रिकॉर्डिंग चलत हे। तो केवट हे तेन ह लक्ष्मण के ओकर रंग रूप ल देख के जान डरिस, इही हर फों फों करत तेने हर आय। हाँ। है ना? हाँ। माने अपन ओ जनम के बात ओला याद रहिस। हाँ। ओकरे सेती ओ किहिस। हाँ। कहई तुम्हार मरम मैं जाना। स्पष्ट बोल दिस केवट ह, तोर मरम ल मैं जानथंव, है ना? जबकि भगवान के बारे में अच्छा अच्छा मन ओकर मरम ल नइ जानय। सारद शेष महेश विधि आगम निगम पुराण, नेति नेति कहि जासु गुण करहिं निरंतर गान। जेकर महिमा के बखान करथे, नेति नेति, नयेति नयेति। जगदीश। पावन धाम तोरला से हमर सम्मानी भैया जगदीश साहू जी की तरफ ले 20 रुपया भगवत चरण में भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त कुटुंब परिवार की जय। जय। तोर मरम ल मैं जानथंव कहि दिस केवट ह, तो ठीक तो घलो बोलिस। क्षीर सागर में रहे तुमन तो तीनों झन, हैं? ते शयन करे रहे, एक झन ए डहर रिहिस, एक झन ओ डहर रिहिस, तो ठीक नहीं बोलत हे, तोर मरम ल मैं जानथंव। अउ वैसे हकीकत में राम के मरम ल ब्रह्मा, विष्णु, महेश भी नहीं जाने। राम के मरम। हाँ भैया। काबर तीनों देवता भगवान राम के ही अंश से ये तीनों के उत्पत्ति होथे। हाँ। तो तीनों देवता ला अंश माने जाथे। हाँ। अउ भगवान राम ला अंशी माने जाथे। एमन ला छोटहा माने जाथे, तीनों झन ला, त ओला रोंटहा माने जाथे। भोलेनाथ ह कैलाशपति हे, ब्रह्मा जी ह प्रजापति हे, विष्णु जी ह वैकुंठपति हे, लेकिन भगवान राम ह तीनों के ऊपर अखिल भुवनपति हे, मायापति हे, जगतपति, चर अचर सचराचर पति, सीतापति, अवधपति, कौशलपति, पता नहीं के ठन नाम हे ओकर। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। जय हो, जय हो भैया। कहई तुम्हार मरम मैं जाना, तोर मरम ल मैं जानथंव महाराज। अउ का मरम ल जानथस? भगवान राम धीरे से केवट ल किहिस कि कोई अइसे मरम ल झन खोल देबे जेमा मोर लीला बिगड़ जाए। हाँ। है ना? जेन ल दुनिया, अच्छा, ये जगह किहिस, हाँ। तोर मरम ल मैं जानथंव। हाँ। तेकर बाद केवट ह बहुत विचित्र विचित्र बोले गा। हाँ। मरम काला कथे? काला कथे? जेन ल मात्र मैं भर जानत हंव, तेन ल मरम कथे। क्या बात। अउ कोनो दुनिया के कोई नहीं जाने। हाँ, तोर मरम ल जानत हंव, देख, ओकर ओ छेनहरा म कथे हैं, छेना चोराए रहे। हाँ, ऐसे। या ओकर छानही के मखना अउ रखिया ल टोरे रहे। टोरे रहे। ओला मैं भर जानत हंव, त एला मरम कथे। है ना? हाँ। चोरी करत हे, त ओकर मरम ल मैं जान डरेंव, त मैं होगे मरमी। ठीक है? हाँ। त केवट भगवान राम ल कहाथे, तोर मरम ल मैं जानथंव। त भगवान कहिस, का मरम ल जानथस? हाँ। त केवट तुरंत का बोलत हे, तोर चरण कमल के धुर्रा म जादू कहिके सब कोनो कहिथे भई, देख, अइसनो कहाथे। हाँ। त फेर मरम कहाँ होइस हो? हाँ। इही हरे सुनि केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे। इतना विचित्र बोले केवट। हाँ। सबके सब कहिथे, सारी दुनिया कहिथे कि तोर चरण कमल के धुर्रा म मनखे बनाए के जरी हे, मनखे बनाए के म दवा हे। हाँ। चरण कमल रज कहूँ सब कहहीं, त फेर एह मरम नो हे। हाँ। है ना? एला सब जान डरिस। चरण कमल रज कहूँ सब कहहीं, मानुष करनी मूरि कछु अहई। क्या बात है। मानुष करनी माने मनुष्य बना देने वाला पावर। हाँ। तोर चरण कमल के धूल म हे, अइसे बताथे। हाँ। तो रेडियो में, आकाशवाणी से कभी-कभी गीत बजथे, हाँ। नहकावन हे राम तोला गंगा के पार, नहकावन हे। हाँ। तोर गोड़ के धुर्रा म जादू भरे हे, हाँ। अउ पथरा बने बइठे अहिल्या तरे। हाँ। है ना? हाँ। डोंगा के भरोसा मोर सबो परिवार नहकावन हे। हाँ। त तोर चरण कमल के धुर्रा ह झर जथे, जेकर ऊपर पर जथे, हाँ। त पथरा घलो मनखे बन के उड़िया जथे। उड़ जथे। अहिल्या ह ओसने चल दिस न अपन पति लोक। जहाँ गौतम ऋषि रिहिस, वहाँ चल दिस। हाँ। तो पथरा ह जब धुर्रा ल पाके उड़ा सकथे, ते कठवा ह पथरा ले गरू नइ रहय, पथरा ले कठवा ह कठोर नइ रहय, पथरा कठोर रथे, कठवा ह हरू रथे। पथरा पानी में उफल जथे, ए कठवा पानी में उफल जथे, लेकिन पथरा पानी में नइ उफले ना। नानचक मनियारी गोटी ल फेंक देबे, तेनो बुड़ जथे। अब बड़े जनी के सुक्खा लकड़ी ल पानी में डार दे, त उफल जथे। त उफल जथे माने हरू हे, अब बुड़ जथे माने ओह पथरा ह गरू हे। ते कठवा ह पथरा के बराबरी नइ कर सके महाराज। पथरा असन ह उड़ा गे त फेर कठवा के का ठिकाना हे? त मोर डोंगा ह तो ओसने सर के उड़ा जाही। अब वो उड़े तहन केवट ह कतका बेर ले रही, एकरो प्राण छूट जाही। माने महूं मर जहूं अउ मोर परिवार घलो मर जाही। काबर मोर चार झन खवइया हे, एक झन मैं कमइया हूं। सियान मन कहे हे, चार भले मर जाए, लेकिन चार के पोसइया मत मरे। चार के पोसइया झन मरे कथे। हैं? अच्छा, पथरा पानी में अइसे कहे ना त सुरता आ गे। हकीकत में पथरा पानी में नइ तउँरे, कहाँ तउँरथे? लेकिन ओला कहूँ सहारा मिल जथे ना, त तो पथरा घलो पानी में तउँरथे। हाँ। जान डरे? जइसे नरवा में पानी धार चलत हे, हाँ। त उही में एक ठन तुमा के खटोली ल, हाँ। धार में मड़ा दे, हाँ। अउ खटोली पर एक ठन पथरा ल मड़ा दे। हाँ। हो गे? हाँ। तो पानी घलो बोहावत हे, हाँ। तुमड़ी घलो बोहावत हे, अउ तुमड़ी के भरोसा में वो पथरा घलो बोहावत हे। ये संगति के बात हे, ठीक हे? संगत से गुण आत है, संगत से गुण जात। पानी पाथर तुमड़ी संगे रहे बोहात। लखन सिया रामचंद्र की जय। त इही राम नाम के सहारा में त महूँ मन पथरा मन ह तउँरत हन। हाँ। कइसे कहते हैं? हाँ ना। एकरे पाछू महूँ मन तउँरत हन, 12 महीना तउँरत हन। हाँ भैया। महानदी शिवनाथ नदी में नहाथन डोंगा घाट ले। हाँ। त पैसा कौड़ी हमर करा नहीं मांगे केवट मन। हाँ। दूसर करा भले मांग लिही, हाँ। जमींदार करा मांग लिही, साहूकार करा मांग लिही, लेकिन हाँ। कलाकार करा नहीं मांगे। ठीक हे? काबर हमन उही राम के रामायण लगाए बर जाथन, हाँ। जेने राम ल कोनो दिन म इही केवट के पूर्वज ह हाँ। पार करे रिहिस। जादू बताथे तोर पाँव मा, डोंगा उड़ जाही मोर। जादू बताथे तोर पाँव मा, डोंगा उड़ जाही मोर। डोंगा उड़ जाही मोर, राम का जाही तोर। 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 एकरे सेती कहाथ महाराज, पहिली धोवा ले तोर पाँव ला, संसो कट जाही मोर। पहिली धोवा ले तोर पाँव ला, संसो कट जाही मोर। जादू बताथे तोर पाँव मा, डोंगा उड़ जाही मोर। जादू बताथे तोर पाँव मा, डोंगा उड़ जाही मोर। धुर्रा के परते पथरा छूमंतर होगे राम। धुर्रा के परते पथरा छूमंतर होगे राम। कठवा के कोन भरोसा, कतका बेर जय श्री राम। कठवा के कोन भरोसा, कतका बेर जय श्री राम। अबे डोंगच के भरोसा म दोनों पार के आदमी मन जान पहचान हो गे। हाँ। अउ प्रेम के डोरी में सबो कोनो बंधाए हैं। हाँ जी। है ना? हाँ। इहू पार के आदमी अपन सुख दुख म मोला सरेकथे, हाँ। त महूँ अपन सुख दुख म ओ मन ल सरेकथंव। ओसने इहू पार के आदमी मन हर सुख दुख म मोला सरेकथे, मैं ओ मन ल सरेकथंव। हाँ। ते डोंगा उड़िया जही ने महाराज, बहुत अकन नुकसान होही। रद्दा सरी दिन बर टूट जही। हाँ। केवट के प्राण छूट जही। रद्दा घलो सरी दिन बर टूट जही। ठीक है? त दूधो जाही अउ दुहनो जाही महाराज। माने डोंगा घलो उड़ाही, परिवार घलो बिन पानी के पानी, बिन मौत के मौत मरही। खपरा नी बाँचे एक दाँव मा, रद्दा टूट जाही मोर। खपरा नी बाँचे एक दाँव मा, रद्दा टूट जाही मोर। रद्दा टूट जाही मोर, राम का जाही तोर। रद्दा टूट जाही मोर, राम का जाही तोर। पहिली धोवा ले तोर पाँव ला, दुविधा हट जाही मोर। पहिली धोवा ले तोर पाँव ला, दुविधा हट जाही मोर। राम का जाही तोर। का जाही तोर। डोंगा उड़ जाही मोर। डोंगा उड़ जाही मोर। डोंगा उड़ जाही मोर। डोंगा उड़ जाही मोर। त महात्मा गौतम के नारी अहिल्या असन ह तो उड़ा गे महाराज, त मोर कठवा के डोंगा का ठिकाना। हाँ। छुवत सिला भई नारी सुहाई, पाहन तेन काठ कठिनाई। हेलो। तरनी मुनि घरनी होई जाई, बाट परई मोर नाम उड़ाई। सीका में दूध ह टंगा हे अउ सीका कहूँ टूट गे, कसेली कहूँ फूट गे, त ओह पिसान म गंवा जथे दूध ह ना, तो काहीं बनावत बन जथे, काहीं नहीं, बहुत कुछ बनावत बन जथे, काबर पिसान म गंवा गे। अब झउहा भर राख म कहूँ दूध ह गंवा गे, त काय कर डरबे? न पुजेरी के होवे, न भगवान के होवे, न इंसान के होवे, त सीधा तरिया म ठंडा कर दे ओला। हे न? माने ककरो नहीं होवे। त डोंगा उड़ा जही न महाराज, त मोर दूधो जाही अउ दुहनो जाही। त जइसे गौतम के नारी अहिल्या पथरा रहिस हे, त नारी बन के उड़िया गे। त इहू कहूँ नारी बन के उड़िया जाही। तहन केवट के खेल खतम। अच्छा, एकरे भरोसा म परिवार के मैं पालन पोषण करथंव, लोग लइका के मुंह म चारा डारथंव। देख केवट कहाथे, यही प्रतिपालौं सब परिवारू, एकर सिवाय अउ कोई काम बूता मोला नइ आवे। एक नींद रात के उठे रथंव, तेन ह फेर उही शोभा परत आधा रात के बंद करथंव। यही प्रतिपालौं सब परिवारू, नहीं जानौं कछु और कबार। लक्ष्मण कहे, तहूँ विचित्र केवट हस। मोर भइया राम कहात लागे। भइया राम के कहना ल ब्रह्मा, विष्णु, महेश, भगवान शंकर घलो मानथे। तें एकदम हुड्डईपना करत हस। बहुत जिद्दी केवट हस तें। अरे शंकर भगवान असन भगवान राम के बात ल मानथे, भइया राम के बात ल मानथे, तें कइसे नइ मानत हस? हाँ भइया। अब ये हकीकत बात हे। भगवान शंकर जब ध्यान में बइठे रहिस हे, तो राम हे तेने जाके शंकर भगवान ल किहिस कि तें ध्यान ले उठ, हे ना, उस माता पार्वती से जाके बिहाव कर। तो हकीकत में भगवान राम के बात ल स्वीकार करके भगवान शंकर माता पार्वती कर बिहाव करे। जय हो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो लक्ष्मण कथे, भइया राम के बात ल शंकर भगवान मानथे, केवट तें कइसे नइ मानस? तब केवट ह, वो भयंकर विचित्र बताय ना, बहुत विचित्र विचित्र बोलने वाला केवट हे। अच्छा सपेटा म परे हे मन तीनों झन। हाँ ना। वो दिन केवट उंकर सपेटा पर गे रिहिस, आज ओ मन एकर सपेटा परे हे। जय भगवान। बिल्कुल अरझई दे हे, 2.5 घंटा हो गे। हाँ ना। हे ने? हाँ, आनंद आवत। त केवट कथे, हाँ। अरे शंकर भगवान राम के बात ल मानथे, तेला मानन नहीं जी ले, हमला का तकलीफ हे? हम नहीं मानन, अपन मर्जी, हमर घाट, हमर घटौंदा, हमर डोंगा, हमर परिवार, हमर करार, हमर पतवार। हाँ। हैं? त शंकर भगवान कर मोला जोड़थस लक्ष्मण, त काय मैं शंकर भगवान ले कम हंव, अइसे कहे केवट ह गा? अब एक अक्षर पढ़े नहीं। भगवान शंकर कोन हे? देवाधिदेव महादेव, देवों के देव महादेव। देवता म महादेव, बाकी सब पथरा, भोजन म दार भात, बाकी सब कचरा। अइसे सियान मन हाना जोरे भोलेनाथ के बारे में, हे ना रे? तो केवट कहे, शंकर भगवान ले का मैं कम हंव? तो भगवान राम कथे, अरे फोर फोर के बता भई लक्ष्मण ल, नहीं तो वो आने तहसील के हो, गड़बड़ सड़बड़ हो जाथे। तब बताइस केवट ह, शंकर भगवान के जटा के ऊपर ले गंगा बोहाथे। अउ मोर, त मोर खटिया के तरी ले गंगा बोहाथे कहि दिस। भोलेनाथ के जटा के ऊपर ले गंगा बोहाथे, अउ मोर दोलखा खटिया के तरी ले गंगा बोहाथे कहि दिस। अउ हकीकत बात हे। तें बइठे तेन ह गंगा के धार हे, ये गंगा के पार हे। अभी गंगा के पार म डिलवा म केवट के कुंदरा हे, कुंदरा भीतरी ओकर दोलखा खटिया हे, त खटिया ऊपर हे अउ गंगा के धार ह खाल्हे में हे त नहीं, त कति डहर ले चलत हे, त खटिया खाल्हे ले चलत हे। अइसा तर्क देवे गा केवट। तेकर सेती बोलती बंद होइस। कुछ नहीं बोले लक्ष्मण तहन। कब नहला म दहला फेंक दे केवट। यहि प्रतिपालौं सब परिवारो, नहीं जानौं कछु और कबारो। जय हो। अच्छा, ए पार ले ओ पार जाना हे न महाराज, त मोला अपन पाँव ला धोए बर कहा। त तें काबर अतेक बेरा ले खड़े हवस, तें तो धोई डार ना भाई। हाँ। कस गा, जब मैं ककरो घर में सगा गे हंव, हाँ। त ओ घर वाले ल मैं कहांव कि जइसे लोटा मोला पानी दे हे, त मोर गोड़ ला धो ले अइसे? नहीं कहे कोनो गा। ये फबथे? वो तो घर वाले की इच्छा हे, ओकर मर्जी, ओकर श्रद्धा हे गा। हाँ। कि मोर पाँव धोही या नहीं धोही। हाँ ना। हैं? या एक लोटा पानी भर दे के पाँव पर लिही। हाँ। ये ओकर श्रद्धा हे। ओकर श्रद्धा। तो केवट बड़ा विचित्र बोलत हे कि तैं मोला अपन पाँव ला धोए बर कहि, मोर पाँव ला धो ले कि, तब मैं तोर पाँव धोहूं का? त तोला धोएच के शौक लागत हे, दौड़ के धो ले न भाई। हाँ। राम के कहे काय देरी हे? ले भाई। या ओकर कहे काय जरूरत हे? हाँ ना। नहीं त तैं कहिबे तब धोहूं। हाँ। कोनो कोनो तरफ ये सिस्टम चलत हे। हाँ। कांकेर बस्तर तरफ जाथन ना, हाँ। तब ओती पीढ़ा रखे रथे मेन गेट में। हाँ। हे ना, जइसने? हाँ। नोनी मन हर थारी में फूल, गुलाल, पीला चावल रखे रथे, लोटा में पानी रखे रथे। हाँ। फिर वो पीढ़ा में खड़ा होबे, त हमन पाँव धोही, तेकर बाद माथा में लगाही, हाँ। तेकर बाद फूल छींचही, तब तोला भीतरी डहर जान दे। हाँ। त उही डहर के स्थिति ल देखथन ना, हाँ। तब हमला लागथे कि अइसने होथे का रामायण। क्या बात। नंद। हाँ। ओला जिंदगी भर नहीं भुलावन वो दृश्य ला। बाजा रुंजी संग में परघावत लेगथे, हाँ। मंच तक। मंच ले जब गा बजा के उठबे, फेर गावत बजावत, हाँ। तोला तोर अपन विश्राम कक्ष तक के लेगही, हे ना? हाँ। हमर डहर तो हमी मन धर के लाथन घर ले बाजा गाजा ला। हाँ। मंच में आवत फेर बोहे बोहे लावो। हाँ। हाँ, तो तोर अतका समझदारी नहीं हे कि कम से कम मंच तक मैं धर लूँ। हाँ। हाँ। अउ एक बार सेवा करने का मौका दे, पाम्पलेट में देखबे ना, त जाना माना दर्शन बर मरथे का? हैं, तरसथे हमला देखे बर तइसे लागथे। दर्शनाभिलाषी समस्त ग्रामवासी। हैं? टोली वाला इहाँ चौरासी हो गए। रद्दा म जतका हम तकलीफ पाएन, गाड़ी पंचर होगे तो पंचर ल हम बनवाएन, ठीक हे? पैसा हम पटाएन। भूखे रहेन, प्यासे रहेन, घाम म रहेन, जइसे भी रहेन, लेकिन गांव के सरहद म आ गेन, तो इहाँ एक बार फिर कोई प्रकार के तकलीफ नहीं मिलना चाहिए, तब वो अखंड नवधा रामायण समारोह हे। वाह, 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 हाँ भैया। अगर कहूँ मंडली वाले कहूँ तकलीफ पावत हे गांव म आए के बाद, तो पूरा पूरा ग्रामवासी समिति के खाता में वो जमा होथे। कहीं भी हिंदुस्तान में कोई भी ककरो करा पूछ ले, हे ना? हे ना? त हमर डहर के नेंग कटौले, अउ ये नेंग कटौल होगे जी, अइसे गाना नहीं चलथे। चलत हे परंपरा, चलाओ। हैं? अरे, एक ठन गांव गा, हमन केहेन, रांधा भाई बढ़िया लाल भाजी आय, आलू अउ मुनगा, भारी खुश हो गेन हमन। मस्त हमर गावत बजावत ले, चुर पक जाही कि का। पूरा समिति वाले मन झड़क दीन। वइसन हमन भात ल गड्ढा करे रहन। एक तो, अच्छा, ओ साग पान ला देखे रहन ना, त वो बड़ रोस रोस के गाय बजाय रहन गा। अहो, दार ला बने अउ झोंका झोंका गिलपटहा सपेटबो कहिके। पोरसइया बते दार नहीं गुरुजी, अइसे किहिस। मैं मन म कहां तहूं झन रहिते। दार ह सिरिस तइसने तहूं सिरा गे रहिते। त लाल भाजी मुनगा तालू हे जी, नहीं, वो सिरा गे कि हुल गा। यकीन नहीं करबे, हम मिर्चा ल भुंजवा के नून संग म खाएन। हाँ भाई, ले भला भला। ते अखंड नवधा रामायण के हे, परंपरा नो हे, हे ना? हे ना? तैं भूखे रही, लेकिन मेहमान आय तेला भूखे मत राख। चिरमिरी गेन कोयला खदान, त वहां भी एक ठन घर म बइठे बर गेन।